सहसर नाम साईं बले शंभु, मैं उपना आदि मुरारी। मेरा हजारों नाम है, मैं प्रगट होण आलो एक ही हूँ, आदि मुरारी। और बे परमात्मा प्रगट होया जिदा, जद मैं रयो निरालंब होकर उत्पत्ति धंधुकारी। भगवान जाम्भोजी के मैं प्रगट होयो बिन टेम ई धरती माथे अंधकार हो, दूजो कीं नी हो। ना मेरे मायन ना मेरे बापण, मैं अपनी काया आपी सवारी। गुरु महाराज के ना मेरे माता ना पिता, मैं अपनी काया आपी सवारी है। और जुग छत्तीसूं शून्य ही बरत्या, सतयुग माई सिरजी सारी। 36 युग एकले काढ़िया, कोणी कोनी दूजोड़ो। सतयुग आयो, सतयुग के माई आ जीवां री सर्जना करी। और फिर ब्रह्मा इंद्र सकल जग थरप्या, दीनी करामत केती वारी। ब्रह्मा और इंद्र ने मैं खुद बनाया और आने कितनी बार करामात देवण आलो भी हूँ ई हो। फिर गुरु महाराज केवे, चांद सूर दोय साक्षी थरप्या, पवन पवनेश्वर पवन आधारी। चांद और सूरज ने हाथां हूँ बनाया खुद मैं। और फिर ज्यों ज्यों जरूरत पड़ी भीतर अवतार लीना। पहलो अवतार जद मैं रूप कियो मैनावतियो, सत्यव्रत को ज्ञान उचारी। पहलड़ो अवतार जाम्भोजी के मछली को लेर आयो। क्यों लियो? के पाणी ऊं परले होयो जिदा सत्यव्रत नाम को राजा हो, बिने नाव पर बैठायो। नाव ने पकड़ मैं खुद खांची, बोई सत्यव्रत ने ज्ञान दियो, और बोई सत्यव्रत जार आगू मनु के नाम ऊं प्रसिद्ध होयो, और बी मनु की आ वापस मानव संतान हुई। फिर दूसरो अवतार जाम्भोजी केवे, तद मैं रूप रच्यो कामठियो, 33 की क्रोड़ हंकारी। दूजड़ो अवतार कछुए को लेर आयो, और कछुए को अवतार क्यों लियो? कि जिन टेम समुद्र मंथन वे, ई समुद्र को बिलणो वे हो, बिन टेम सुमेरु पर्वत को झेरनो बनायो। वासुकी नाग की बादी बनाई। अरे वो सुमेरु पर्वत इतो भारी हो के धुरी बिना घूमे कोनी हो। जिदा भगवान विष्णु कछुए को अवतार ले समुद्र के तले में गया, सुमेरु पर्वत ने आपके ऊपर धारण करने की धुरी बण्या और ये समुद्र मंथन में मदद करी है। फिर तीसरो अवतार गुरु महाराज केवे, जद मैं रूप धर्यो वाराही, पृथ्वी आड़ चढ़ाई सारी। तीसरो अवतार वराह अवतार लीनो। हिरणाक्ष और हिरण्यकश्यप दो भाई हा। हिरणाक्ष ले जार ई धरती ने पाणी रे माई डबोई। ई धरती ने पाणी ऊं बाहर निकालण वास्ते हिरणाक्ष ने खत्म कर्यो। अरे हिरणाक्ष ने खत्म कर्यो जिना हिरणाक्ष को भाई हिरण्यकश्यप हो, वो दुश्मन बण खड़ो होयो। फूटो हिरण्यकश्यप ने मारण वास्ते नरसिंह होय हिरण्यकश्यप मार्यो, पहलादो रहियो शरणे हमारी। भगत प्रहलाद शरणागति में आयो और फिर भगत प्रहलाद रो ही पोतो होयो राजा बलि। बलि इतो दानवीर हो के ई धरती पर पूरो अधिकार हो, भगवान के बैकुंठ पर अधिकार करनो चावे हो। भगवान 52 आंगली रो 52नो रूप बणा राजा बलि कन आया, तीन पेंड जमीन मांगी। जिना केवे, 52 होय बलिराज चितायो, तीन पेंड कीवी धरे सारी। राजा बलि हूँ दान में तीन पेंड जमीन मांगी रे भाई, बड़ो मोटो दानवीर है, तीन पेंड जमीन तो मने ही दे दे। राजा बलि के थाने चाहिए बितो प्लॉट ई जमीन माथे काट लो, हक रो लागे बितो। भगवान विष्णु इतो विराट रूप बनायो के 52 आंगल का हा तोई बे है जो इतो विराट रूप में ई धरती ने मापणी हरू करी के तीन पेंड में पूरो ब्रह्मांड माप दीनो, लारे कीं छोड़ियो ही नहीं। जिना के 52 होय बलिराज चितायो, तीन पेंड कीवी धर सारी, परशुराम होय छत्रीपन साध्यो, गर्भ न छूटो नारी। भगवान परशुराम को अवतार लीनो और छत्रियां को राजा सहस्रबाहु हो, अनीति करण लाग्यो, बिने धर्म की नीति पर लावण वास्ते 21 बार ई धरतियां ने छत्रियां रहित करी। फिर भगवान जाम्भोजी केवे, श्री राम सिर मुकुट बंधायो, सीता के अहंकारी। भगवान राम को अवतार लेवण आलो भी मैं ही हो, लंका पर चढ़ाई करण आलो मैं ही हो। और कन्नड़ होय कर बंसी बजाई, गऊ चराई धरती छेदी, काली नाथो असुर मार किया सेकारी। बंसी बजावण वाळो कृष्ण भी हूँ ही हूँ। कन्नड़ होयकर बंसी बजाई, गऊ चराई, धरती छेदी, धरती पर राक्षस लोगां रो नाश करियो और असुर मार किया सहकारी। फिर बुद्ध रूप गया सूर मार्यो, काफर मार किया बेगारी। भगवान बुद्ध को अवतार लेर आयो और गया नगरी रो एक राक्षस हो, लोगां ने परेशान करदो हो, बिने मेरो शिष्य बणायो, वो लोगां री मदद करण लाग्यो। फिर जाम्भोजी केवे, पंथ चलायो राय दिखायो, नौ बार विजय हुई हमारी। भगवान विष्णु का नौ अवतार हुआ, नौ का नौ बार ही मेरी विजय हुई। फिर जाम्भोजी केवे, अगर मेरी बातां मानो तो दोजख छोड़ भिश्ती जे चावो, कैया करो हमारा। दोजख नाम नरक को है, भिश्ती नाम स्वर्ग को है। जाम्भोजी के नरक ने छोड़ स्वर्ग लोक जावणा चाहो तो कैया करो हमारा। और बीऊं के होई, इंद्रपुरी बैकुंठे वासो, पावो मोक्ष ही द्वारा। इंद्रपुरी और बैकुंठ रो वास है, ई जीवन रो मोक्ष हो जाही, भगवान जाम्भोजी री बातां मानो तो। गुरु महाराज शब्दां में लिख्यो, जीवतड़ा कुछ लाभ होसी, मुआ ने आवत हाणी। भगवान जाम्भोजी कह रहे, मेरी बातां मानो, जीवतड़ा कुछ लाभ होसी। जिंदगी जीवणे रा लावा लेरा दूं, मेरी बातां मानो। अरे मरे बाद में जीवड़े ने कोई प्रकार री हानि नी होण दूं, परमात्मा री बातां मानो तो। तो परमात्मा रा नौ अवतार होया, नौ का नौ अवतार ही भगवान जाम्भोजी के मेरा ही रूप हा। तो परमात्मा ने कूकर याद करो, हरदम याद राखणा जरूरी है। ई जीवड़े ने जितो बे बा परमात्मा रो भजन करणो जरूरी है। एक भजन में कांई बात बणे देखो।